स्टार प्लस का धमाकेदार सीरियल ये रिश्ता क्या कहलाता है में आए दिन नया ट्विस्ट और टर्न देखे के मिलत बाटे। शो में मंजरी अबीर, अक्षरा और अभिनव के दूर कइले में कामयाब हो गई बाली, लेकिन अपने बेटा का तड़प अभिमन्यु बर्दाश्त नहीं कर पावत। वहीं दूसरी ओर अक्षरा का तबीयत भी और बिगड़ गई बाटे। ये सब उथल पुथल के बीच अभी रिश्ता क्या कहलाता है में एक और ट्विस्ट आवे वाला बाटे। दरअसल शो में जल्द ही अभिनव शर्मा का मौत हो जाई, जेकरे बाद अक्षरा और अभिमन्यु की लाइफ में एक और मोड़ देखे के मिली। ये रिश्ता क्या कहलाता है में आवे वाला ट्विस्ट का जानकारी खुद राजन शाही देले हवा। वो कहना है कि जय सोनी का किरदार अब खत्म होखे वाला बाटे। राजन शाही कहना हर किरदार का आपन एगो सफ़र होला। यहाँ तक कि एक डिजाइन कैले से पहले हमार लेखक जबा हबीब कहली कि एक किरदार के मरे के पड़ी, और हमके भरोसा बा कि यह कहानी गढ़ले का अच्छा तरीका बाटे। हमके मालूम रहल कि एक शुरुआत हुई, व्यक्तित्व हुई और ये किरदार खत्म भी हुई। जवन भी कैमियो हमार प्रोडक्शन हाउस लेकर आवेला वो कोनो न कोनो मकसद के लिए होला। जय का परफॉर्मेंस भी दर्शक के हैरान कर दिलस और वो अपने मकसद में कामयाब भइलन। राजन शाही आगे कहना ई अक्षरा और अभिमन्यु का प्रेम कहानी है, हम दर्शक के समझतनी, लेकिन स्टोरी आगे बढ़ावल लाजमी बाटे। ढेर सारा रोमांस और किरदार में गहराई का उम्मीद कइल जा सकेला। समय के साथ साथ ये और भी बेहतर हो जाई। जय सोनी का किरदार खत्म भइले पर आपका का कहे बाटे कमेंट करके हमें जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखत रहीं ABB भोजपुरिया।